वेठो आ न हिनमल वेहण ई तुंहिंजी वॾी ॻाल्हि आहे। हीअड़ी गर्मी आहे जो माण्हू माण्हू में वेठो आहे मरे थो ॼण ऐं तूं ज़ैनब जे चादर खे थो रोईं। इन जी ॻाल्हि त उन टाइम तोखे ख़बर पवंदी जो साईं ज़ैनब जे चादर खे थो रोए न। शबीर चए थो जेको मुंहिंजी भेण मुंहिंजे सकीना खे रोईंदो असां करबला वारनि खे रोईंदो मां उहो चोलो पाईंदुमि जेको ॾहीअ जे ॾींहुं मूंखे भेण पारायो हो। जॾहिं दुनिया छॾींदो मां कबर में उनजो सर झोलीअ में रखी बोसा ॾेई फ़रिश्तनि खे चवंदुमि हिन खां न पुछो, हिन लाइ मां करबला छॾे आयो आहियां। कुरला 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 ईअं रोज़ ज़ैनब साईं जा वेण पिया अचनि। ओला तुंहिंजी मुकान क़बूल करे सिर्फ़ अकेलो नथो रोए पर पर्दे में हुसैन जी धीउ जा वॾा वेण था अचनि। रोई चवंदी आहे अम्मा हीअड़ी गर्मीअ में सर उघाड़ा मिटीअ ते वेठा अम्मा इहे सॼा माइट थींदा आहिनि। साईं जो आवाज़ ईंदो आहे माइट न थींदा आहिनि तुंहिंजे बाबे जा अज़ादार आहिनि। रोई चवंदी आहे काश करबला में हुजनि हा शिमिर जी ज़रूरत न हुई जो मुंहिंजा दुर लाहे हा। अॼु जे सभु अज़ादार मूंखे इजाज़त ॾियो त मां ॿुधायां त सकीना जा दुर शिमिर लाथा कीअं। रोअण वारा किताब जो नालो आहे मदीने से मदीने तक। साहिब किताब लिखे थो शिमिर चए थो ॿई आङुरियूं दुरनि में विझी शर्म न करे हाणे रोयो। एतिरो ज़ोर ॾिनो जो सकीना हिकु फुट ज़मीन खां मथे थी आई। मां पर ज़मीन ते किरी पई थी जीअं वणई मार मुंहिंजो छॾाइण वारो कुसी या हुसैन करबला न बणजी वई आहे। मूंखे हिकु ॻाल्हि ॿुधायो हुसैन जा हेतिरा बि कुसण जे ॾांव जा चमाटू झलण जे ॾांव जा हेतिरो उम्मती न हुजे सैयद हुजे पर सैयद बि न हुजे सैयदादी हुजे ऐं हिंगोर जंहिंजे शहर में को ज़ालिम ज़ुल्फुनि खां वठी चमाटो वणेसि भाउ बि साण हुजेसि। मूंखे हिकु ॻाल्हि ॿुधायो ही तस्लियूं हेतिरी सैयदादी तस्लियूं ॾींदियूं वेही रहो हेतिरी सैयदादी तस्लियूं वेही रहो हेतिरी सैयदादी तस्लियूं ॾींदी भाउ खे भाउ तस्लियूं ॾींदो भेण खे न ख़बर आहे मां तुंहिंजा बदिला वठंदुमि। खणिया क़ुरान रख मुंहिंजे सिर ते करबला खां वठी शाम ताईं जिते बि शिमिर जी दिलि चवे हा न सकीना खे ज़ुल्फुनि खां वठी चमाटू हणे हा भाउ जे पासे ॾिने हारे रोई चवे हा तूं रत न रो मुंहिंजी ओखी सोखी निभी वेंदी। हाय कर जे रोई नथो सघे ओला तुंहिंजी मुकान क़बूल करे। हे अली जे ॾुखी धीउ जी ख़ैरात आहे मां एतिरो पढ़ण वारो न आहियां जेतिरो तूं रोए थो। सोचा तो छा पढ़ी मां छा सैयदनि जो छा बचायो अथनि सभु को नव मुहर्रम मुझे ज़हन में न हो बस अजमला पढ़ा थो। दीगर जो टाइम न ॿुधण वारी जे कननि ते अॼु पहिरियों दफ़ो घोड़नि जे टापुनि जो आवाज़ आयो। चए थी अम्मा फिज़ा वञ मुंहिंजे हुसैन खे त वठी आ। जॾहिं शबीर आयो न साईं फरमाए थी हुसैन हे करबला में 9 लख सभु कथा थिया आहिनि इहे सभु तुंहिंजा दुश्मन आहिनि। हा भेण सभु मुंहिंजा दुश्मन आहिनि कोई तुंहिंजो सॼण कोन्हे जेॾां ख़त लिखे ओ हिंगोरजन जा मोमिनो गिरद नवाजा हुसैन अहिड़ो जुमिलो चयो आहे जो करबला में ज़लज़लो आयो आहे।
तो हिकिड़ो हबीब ज़ुहैर जंहिंखे घुरायो अथमि साईं फरमाए थी हिकु ॿियो बि आहे जंहिंजो नालो सईद आहे बसरे जे रहण वारो आहे उन ॾांहुं ख़त लिख शबीर रोई फरमाए थो ज़ैनब कीअं ख़त लिखांसि घणनि भेणुनि जो भाउ आहे तनहा मां जो सहारो आहे ताज़ी शादी कई अथई ताज़ी हथनि खे मेहंदी लॻल अथसि मतां मां इजाज़त न ॾिएसि मतां भेणूं इजाज़त न ॾियनिसि आवाज़ ख़त लिख तूं दस्तख़त मां थी कयां मूंखे यकीन आहे शरीफ़ मां जो पुटु आहे लॻो ईंदो शर्माए न हाणे तयारी कर त मां पढ़ां शरीफ़ मां जो पुटु आहे लॻो ईंदो रोअण वारा जौन खे ख़त लिखी ॾिनई इख़्तिसार सां पढ़ंदो थो अचां जौन आयो बसरे तोखे ॿुधायां कहिड़ो टाइम हो पाशुकली टेम इहो हो जो ॾहीं जी रात ढलण वारी ही हेॾा अकबर करबला में आज़ान ॾिनो हेॾा जोन पातो सईद जे दरवाज़े ते दरवाज़ो दकल बाप कीअं ॿाहिरि आयो चए थो केरु आहे चए थो कासिद किथां थो अचे तो करबला तो करबला में मुझे कोई वाक़ुफ़ कोन्हे ये जो कासिदा तो हुसैन इब्न फातिमा जो आवाज़ है मुझे मौला के केड़ी मजबूरी आ जो करबला जे तती रेत में आयो आ जोन रोई चए थो हुसैन उहो हुसैन आहे जंहिंजे मां जो नालो ज़हरा है पी जो नालो अली आहे हर नबी अलमान कंदा विया सईद ॾिसी चए थो मुंहिंजो हुसैन करबला आयो आहे आवाज़ तो एक खत ॾिनो अथई खत वठ चवंदो वही ॾहीं जे सुबुह ते पहुची वञा शाम जो ॿेड़ा रवाना थी वेंदा सईद ख़ुदा हाफ़िज़ पत्थर दिल जो त मां ज़िम्मेवार न आहियां न जॾहिं चई न सईद ख़ुदा हाफ़िज़ इहे जुमिला चयई सईद फ्री आयुसि हथ ॿधी चए थो मुंहिंजे मौला जो नौकर सफ़र करे आयो आहियां गर्मी ॾाढी आहे बी त मां तुंहिंजे लाइ शरबत खणी अचां मुंहं ते पिटे चए थो तॾहिं पीअंदुमि जॾहिं सकीना पीतो थकिजी न रो ओ सैयदनि जा 48 ॿार मां उञा प्यासा ॾिसी आयो आहियां बस रोअण वारा खत वरितई मुंहं ते फिटींदो थो अचे दीवारनि ते टकर हणंदो थो अचे घर आयो न मां चए थी पुट छो थो रोई आवाज़ अम्मा मुर्शिद जो ख़त आयो आहे धीअनि खे चए थी जल्दी अचो मथां अकबर जी शादीअ जो हुजे रोअण वारा पुट खे चए थी जल्दी पढ़िया मथां अकबर जी शादीअ जो हुजे सईद खत पढ़ण शुरू कयो पीरी सिट ते दीद पियस रोई चए थो अम्मा लिखियल आहे इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन ॼण कॾहिं चए थी आयत तॾहिं पढ़ी वेंदी जॾहिं मौत जो इतला ईंदो सदका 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 आवाज़ आयो मां मौत खां घटि न वे मुंहिंजो हुसैन करबला पहुची वियो आवाज़ आयो अॻिते पढ़ण शुरू कयई सईद जुमिलो इहो आहे जाते मां पढ़ियो आहे न मां हिते बि 5-7 साल अॻे पढ़ियो हो मजलिस थी वई सईद पढ़ण शुरू कयो
अम्मा शबीर लिखियो मां उन टाइम ज़ैनब जो महमल कढियो जॾहिं पखी भी घर न छॾींदा आहिनि। हाय कर जे रोई नथो सघे। मां करबला में आयुमि ख़ैमा पटजी विया मुंहिंजो पाणी बंदि थी वियो। भेण चयो आहे ख़त लिखो जे पाचणो थी त पाचजां ॾही जे सुबुह ते न त शाम जो बेड़ा रवाना थी वेंदा। और रुअण वारा सईद ख़त बंदि करण जो इरादो कयो। नंढड़ी भेण जा बात कदमनि ते आया। होरिया होरिया आवाज़ आयो अञा कुझु पोयां लिखियल ओ सईद जो दीद कई मुंहं ते पिटे चए थो अम्मा लिखियल ज़ैनब बिन्त अली असीर शाम ज़ैनब उजड़जी वई दिल में केतिरो मां घरवारी जो इम्तिहान वठां जंहिंजो दरवाज़े ते आयो आहे दीद कयई घरवारी जो लिबास पातल। घरवारी खे चए थो सवेर तला लिबास पातो गई करो पराए थी आवाज़ सईद तोड़ा ख़त आयो आहे मुना ज़हरा सईद जी घरवारी मुंहिंजो मेहमान थी। सदका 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 घोड़े पे सवार थियो। घरवारी चए थी मां बि हलंदमि मुंहिंजो पेकनि सां छा मुंहिंजो सावरनि सां छा। और रुअण वारा रोई चए थी तूं कुसी वेंदे मां ज़ैनब सां कठे कैदू निभाईंदमि। छो तो शर्माए शर्म न कर न मुकाणी सैदनि जा। करबला का हिकु मील परते हो या आवाज़ आयो हल मिन्ना सुरनियन सुरना आहे को जेको मूं गरीब जी मदद करे। और रुअण वारा घरवारी चए थी अल्लाह जो नालो थी घोड़ो भॼाएगा ओ इहो गरीब हुसैन ओ घोड़ो भॼाईंदो आयो खैमन ते दीद पियस चए त तूं खैमन ॾा वञ मां मौला ॾा थो वञा। सईद जी घरवारी खैमन में आई जेका खे हिन महिल ताईं न रुनी आहे। अली जी धीउ मिटीअ तां उथी आहे हकल करे चए थी कलसूम रुकैया लैला जल्दी अचो मुंहिंजी मेहमान आई आहे। गल्लाए चए थी दुनिया जो दस्तूर आहे जॾहिं बि मेहमान ईंदो आहे उनखे खाधो खाराइबो आहे उनखे पाणी पीआरिबो आहे। मां एॾी ग़रीब आहियां न मूं वटि खाधो आहे न मूं वटि पाणी आहे। छो थो शर्माए। सईद डोड़ंदो हुसैन ॾांहुं रवानो थियो। टे दफ़ा शबीर कोशिश कई उठां मां सईद सां मिला लेकिन अकबर जे मौत मारे छॾियो उथी न सघियो। हथ वधाए चए थो आ सईद भरा ओ मेरा अकबर कुस गए हुण वक़्त नमाज़ करीबे हो अॼु फजर कनो